أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. همزة نون زبر أن تا زبر تا أنت وكف أنت. همزة ها زير إه دال زير بي إه دي وكف إه با عين زبر با دال پیش دو بعد وكف بعد. بات زبر بات شين زبر شا بات شا وكف بات. سين عين زبر صع يا زبر يا صع يا وكف صع. काफ नून पेश कुन ता पेश तु कुन तु वकफ कुन. लाम सीन जबर लस ता जबर ता लस ता वकफ लस. हमजा मीम जबर अम रा दो जेरिन अमरिन वकफ अम्र. बारा जबर वाव दाल दो जबर दन बाव दन वकफ बाव दा. जीम मीम जबर जम आइन दो जबरान जम आन वकफ जम आ. हाबा जबर हब लाम दो पेश लुन हब लुन वकफ हबल. ख्वासीन पेश खुस रा दो जेरिन खुस रिन वकफ खुस.